7 साल होइस हे मोला छोड़े, लेकिन ये जुबान के कीमत होथे, जुबान ले अपशब्द नहीं निकाले जीवन में। रतनपुर के स्टेज ले गिरे हों त मोला सीधा लेगिन अपोलो। अपोलो में डॉक्टर चेक करिस, शायद मैडम इसके शरीर में खून नहीं है, क्या किया जाए? त मोर बीबी, मोर सुवारी हे, ओही में लिखिस, झोलटू राम नीलकमल वैष्णव की तबीयत खराब है, ओ पॉजिटिव खून की जरूरत है, यदि किसी के पास में हो तो इस पते में आकर के खून दे सकते हैं, ओ पॉजिटिव। त माटी तेल के डब्बा कस लाइन लग गे, हमन देबो, हमन देबो कहिके। तभो ठीक नहीं होइस, एसकेबी हॉस्पिटल में भर्ती करिन, त मोर सब ले गजगजा निकले मोर शरीर ले। त मोर मैडम ला बोलिस कि मैडम, यदि इनको बचाना चाह रही हो, क्या ठीक ही नहीं हो रहा है मैडम, कहीं डॉक्टर, यदि विदेश से डॉक्टर आए हुए हैं, बालाजी हॉस्पिटल रायपुर ले जाओ, वहां बच सकते हैं, पब्लिक की दुआ हो, इन सब के आशीर्वाद हो तो वहीं बच सकते हैं। त मोला तत्काल भर के लेगे अपोलो हॉस्पिटल, एसकेबी हॉस्पिटल, अउ सीधा निकलिस उहां ले मोर लाश बरोबर लेगिन बालाजी हॉस्पिटल रायपुर। उहां भर्ती करिन त 37 रात, 37 रात के आखिरी रात के बोलिस, मैडम, नीलकमल का कोई अंतिम है, इच्छा है, शायद बचेगा। नीलकमल, अपने परिवार वाले को बुला लीजिए ताकि जिंदा है, देख लीजिए। नहीं हो रहा है हमसे, ठीक नहीं हो पा रहा है, क्या किया जाए? त मोर मैडम, मोर सुवारी फोन करिस, घर में हमर ग्रामीण गांव गांव के आदमी, मोर परिवार, आ जावा देखे ला, नहीं बांचे कहाथे, आ जाओ देखे ला। त मोर ममा रिक्शा चलाथे, मोर बुआ मन रिक्शा चलाथे, वो मन ला बताइस, आ जावा देखे ला, नहीं बांचे कहाथे, आखिरी समय आ गे। त वो नवादसी कफन, तेला मैं संदूक में रखवाए हंव, एला धर के मैं नहीं मरंव, मैं अमर खा के आए हंव कहिके। मैं ठीक होए के बाद मोला बताइस, ये दे तोर नवादसी ह माढ़े हे कहिके तुम्हारे। अब उहां ले आए के बाद मोर दू झन लइका, एक नोनी, एक बाबू, बस। अब मोर वो यूट्यूब में निकाल के देखे, मोर बेटी के गीत आथे। हर घर में अब ये महीना, हर घर में अब ये महीना, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे बामू का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। भोले हो गए टनाटन, भोले हो गए टनाटन। एला मोर लइका गाय हे। अच्छा, जल्दी गाओ ना। हाँ।